मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। त ॻाल्हि हले पई हज़रत हंज़ला रज़ी अल्लाह ताला अन्हु जंहिं टाइम शहीद थिया ऐं साहबा उनखे जीनो खणी पिया अचनि त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिसी करे बयानु कयो त अल्लाह जे नबी फरमायो हज़रत हंज़ला रज़ी अल्लाह ताला अन्हु खे फ़रिश्तनि गुस्ल ॾिनो आहे। हालांकि इहो ॾिसणु साहबा जे ॾिसण खां परे आहे। इहा कैफ़ियत अल्लाह ताला नबी खे ॾिनी आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हज़रत हंज़ला रज़ी अल्लाह ताला अन्हु खे फ़रिश्तनि जेको गुस्ल ॾिनो आहे। मालूमात वञी करे घर खां कयूं साबिन त कहिड़ो रीज़न आहे। पोइ फरमायूं त हज़रत हंज़ला रज़ी अल्लाह ताला अन्हु राति पंहिंजी घरवारी सां सोबत कई ऐं सुबुह सां जीनो ख़बर ॿुधी त जंग जो जेको आहे मैदान छेड़जी वियो आहे ऐं मुस्लमान जेको आहे शिकस्त तरफ़ वञनि था ऐं उथिया कंहिं क़िस्म जो कोई बि गुस्ल न कयूं। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो गुस्ल न कयूं पर फ़रिश्तनि उनखे गुस्ल करायो आहे। हे इल्मु आहे जेको नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे बयानु करे ॿुधायो। इन खां बाद में हिकिड़ी ॿी जॻह हुई जंहिंमें हज़रत क़तादा रज़ी अल्लाह ताला अन्हु हज़रत क़तादा रज़ी अल्लाह ताला अन्हु जंग ओद जे अंदरि उन वटि हिकिड़ो नेज़ो हुयो या नेज़ो या तलवार हुई रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिनी हुई। उन तलवार खे जीअं जो काफ़रनि जे मथां इस्तेमालु कंदा हुया न त उहो तलवार जेकी आहे ॿ टुकर थी पई ऐं बीठा बि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़रीब हुया। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बिल्कुलु क़रीब बीठा हुया। त हाणे साईं तलवार त जेकी हथियार त वियो हथ मां हाणे छा कजे। पोइ हे साहबा जी मोहबत अथव हे साहबा जो मक़ाम आहे जंहिंजे करे अल्लाह ताला क़ुरान हकीम में इन जा बेशुमार मिसाल बयानु कया। पोइ हिन साहबी छा कयो इहो साहबी रसूल जे आॾो बीह करे तीर जेको आहे पंहिंजे सीने ते खयां तलवार जेकी आहे पंहिंजे सीने ते खईं ऐं ईअं तीर लॻंदा रहिया ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पोयां बीहारियऊं त नबी खे कंहिं क़िस्म जो कोई बि तकलीफ़ न अचे ऐं कोई बि तीर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे न लॻे। उन साहबी पंहिंजे सीने ते तीर खयां तलवार जो निशान पंहिंजे सीने ते काफ़ी तीर लॻण खां बाद में इन साहबी खे हिकिड़ो तीर जेको आहे पंहिंजे अखि में लॻो आहे। हालांकि हे बयानु जेको मां कयां थो न तव्हां टेक लॻाए करे ॿुधो आराम सां। सिर्फ़ु असां वटि छा ॻाल्हि सिर्फ़ु नकुल थिए थी न पर इहो जेको मैदान हुजे ऐं जंहिं मैदान में साहबी खे इहो तीर लॻो ऐं तीर अखि में लॻो अख खां बाद में उहा अखि साहबी जी ॿाहिरि निकिरी पई उन अखि खे जेको पंहिंजे हथ में खयूं हे मंज़रु वॾो ख़तरनाक मंज़रु आहे। असां सिर्फ़ु अफ़सोस करे सघूं था बसि असां सिर्फ़ु ॿुधी सघूं था बाक़ी जेकी इहा हालत हुई न तकलीफ़ हुई न ऐं 1400 साल खां बाद में पोइ ते उन साहबी जी ॾिसो उहा अखि पंहिंजे हथ में खणी करे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मजलिस में आया ऐं अल्लाह जे नबी हिन जी हालत खे ॾिसी करे जिस्म ते तीर ऐं तलवार जे निशाननि खे ॾिसी करे रावी लिखनि था त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿिन्हिनि अखियुनि मुबारक मां पाणी जेको आहे जारी थी वियो। हे साहबिन खे रसूल सां मोहबत ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे साहबिन सां मोहबत ऐं इन खां बाद में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन अखि खे खणी करे ऐं उन अखि जे निशान जे अंदरि ई रखियो ऐं इन खां बाद में अलाह खां दुआ घुरियूं या अलाह हिन जी अखि खे जेको आहे सिहताब बणा हिन अखि खे बहितर बणा। उन साहिबी जो जेसि ताईं मुंहिंजी ज़िंदगी हली जंहिं अखि खे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रखियो इन अखि जी रोशनी ऐं ख़ूबसूरती ॿी अखि खां मरण जे टाइम ताईं वधीक रही। हे छा आहे जंहिं शइ खे नबी जेको आहे रखे ऐं इन खां बाद में नबी दुआ घुरे तव्हां छा था सम्झो कहिड़ी ॻाल्हि थी सघे थी। हे साहबा जी मोहबत हुई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां। असां जेके बेशुमार वाक़िया ॿुधूं था इन जे पोयां साहबा जी जान लॻी आहे तकलीफ़ लॻी आहे मुशक़त आई आहे इन जे करे साहबा कंहिं क़िस्म जो कोई बि अल्लाह ताला जे अहकाम खे न छॾियो। अल्लाह ताला जे दीन खे जेको साहबा कंहिं क़िस्म जो कोई बि न छॾियो ऐं असांजी जेकी कमी थिए थी ऐं असांजी जेकी कोताही थिए थी ऐं असां जेको नमाज़ुनि खे छॾियूं था अल्लाह ताला जे अहकाम खे छॾियूं था इहो छाजे करे इहो इन जे करे त इन दीन जे मथां मुंहिंजी जान तव्हांजी जान तव्हांजो पैसो तव्हांजी मिल्कियत न आहे लॻियो ऐं जेकॾहिं लॻी आहे
पोइ शायदि इन साहबा जे क़दुरु वांगुरु कुझु न कुझु क़दुरु जेको आहे असांखे लाज़िमी थिए आहे। इन करे असांखे अॼु जेको आहे क़दुरु न आहे दीन इस्लाम जो। दीन असांजी ज़िंदगी खां निकिरी वियो, तमामु मामलात असांजा बिगड़जी विया, पर जेको आहे क़दुरु असांखे कंहिं क़िस्म जो कोई बि न आहे। साहबा वॾी मुशक़त खई आहे इन दीन जे करे।